प्रणाम। हम आई मनोज श्रीवास्तव, लेखक है, व्यंग्यकार। वैसे तो हम फेसबुक से करीब 10 साल से जुड़ल बानी। बाकी इन्हें हम देखा तनी लोग ऊपर लाइव आके बहुत नीमन से बतिया रहल बा लोग, बढ़िया होला। लेकिन हमारा एगो बात नइखे बुझात कि लाइव आके बोले के का बा। मन हमरो बड़ा छछनात बा कि हम कहियो लाइव आई, लेकिन प्रणाम, गोर लागतानी, तनी मुंह मोड़े के बा, तनी केस से करके तनी लाइव में सब तो हो, ई तो पता बा। बाकी आगे कौना बात पर बतियाऊ बा ई नइखे पता। केहू के बुराई करे के बा या केहू के गाना चोरौले बा तो ओकरा खातिर गरियावे के बा, चाहे जेकरा हमरा नइखे कोनो ज्ञान वही पर ज्ञान बखारे के बा, ई नइखे पता चल पावत। हाँ, ई बीच बीच में ई तो पता बा कि जे हमरा के देखत हो ओकरा के कहे के बा थैंक यू, वाह भैया जुड़ल बानी, बहुत बढ़िया राहुल, बहुत बहुत धन्यवाद बा, खूब शेयर करी। लेकिन हम जब लाइव होकर तो का करे के बा, कैसे बतियाऊ बा, कौना विषय पर बतियाऊ बा, का बोले के बा, ई नइखे पता। रउआ जानकारी हो तो तनी बताई ना। माने पूछतानी